पाणी तो भर लिया, गर्मी देख कितनी कसूती हो रही है। गर्मी और भीड़ कितनी थी आज तो कुएं पे। उस महाराणी ने तो फुर्सत कोन्या, ले तरवावे तो गई है मटका। देखो लाग रही होगी फोन में। प्रिया ए, माँ। ए प्रिया। प्रिया। बोझ लागे बेबे, उतरवा दे। शर्म नहीं आती इसने, देख ले, भीतर बड़ के बैठी है और फिर माँ नू कहेगी मेरी लाडली बहू तै क्या मैं क्या कह दी। ए आवेगी अक ना मरगी। हरामजादी, डट जा तू, तन्ने मैं फोड़ूंगी। ना, पा गया इब तन्ने ढूंढ, हैं? बाप ने लाके दे रखे थे के, हैं? अक उसकी कमाई आवा हड़े, तेरे मुंह ने फोड़ दूंगी। क्यों फोड़ देगी मुंह ने? एक जोटा हो गया मन्ने चिल्लाती ने, प्रिया है, माँ है, प्रिया है, माँ है। जो प्रिया थी के मैं भी कह दी, अरे हाथ धरे मैली हो, इसी बहू सै या मेरी, कागज बरगी। फिर इस तेरी धोली बन्नो ने के धर के चाटेगी, जब या किमे काम ए नहीं करेगी तो। लड़े जाओगी, अब मेरा मटका उतरवा दोगी? ना बेबे, तू भी फोड़ दे, ये कोन्या तरवावे। माँ, मैं तो धोती लपेटू थी, किस तरह भाज के आ जाऊँ, नू बताओ। सारा दिन तू धोती लपेटन पर रह के, तन्ने और किमे काम ना दिखता घर का? के काम कराओगी तू इधर, हैं? अरे थम अदबद का कर लिया करो, या काम करण ती ना ले रखी मन्ने, काम करण ती तम दोनों ले रखी सो। 70 काम हो माँ, जे खाणा जाणे तो करणा भी जाणे, सारी हाण शीशे के आगे ना खड़ी रहोगी। मशीन कोन्या मैं। शीशे आगे खड़ी होण जोगी सै, थारा के कर लूं, नवा दवा के बैठा दे गाम में, थोड़ी तो दो जामण बैठा रखी सै। माँ तू चली जा, जा, मैं कर लूंगी मेरा सारा काम, जा चली जा। के कर ले, इसका नुकसान कौन, तेरा बाप भरेगा के? इसका बाप भरेगा, जो इध-बिध के रुपये देवे है। फिर देवेगा। जिसकी इतनी मेर लेण लाग रही है। अरे इसका बाप तो गाड़ी भर भर के भेजे सै, थारा दोनों नंगी पूछा के कर ले, तेरा बाप ने नू की नू ता दी, धक्के मार दिए, बोझ थी तम धरती पे और अपने बाप पे। ठीक है माँ, मटके भी मंगवा लिए इसके बाप पे। ठीक है? क्यों? ये जोड़े दो हाथ। क्यों? इसका बाप थारा गुलाम लाग रहा है, जो कमाओगा थारी झोली में घाल देगा। इस मटके का नुकसान तो तन्ने भरना पड़ेगा, के तेरा बाप भरेगा? माँ, क्यों सिर में दर्द कर रही है? फिर तन्ने वे 200 mg वाली गोली लेनी पड़ेगी। देख्या? गर्मी बतेरी है। देख्या के? इसी होया करे बहू, मैं टड्डान लाग रही हूँ, जब भी मेरी फिक्र सै, अक माँ तू बीमार हो जाएगी। अरे कलूटियो, थारा के कर लूं मैं, बलूटनी बरगी शक्ल की। 40 राड़ की जड़ सै, सिर में दर्द तो तन्ने म्हारा कर दिया। तेरे मुंह ना फोड़ दूंगी, फालतू जबान काट दिया तै। अरे इसके बाप ने जाणो के है? अरे यो सूट भी पहरी हूँ ना, इसका बाप ने दिवा रखा इतना महंगा। अरे थारे बाप का के कर लूं, हरामजादियो। माँ, सब किमे थारा ही है, के इसका बाप उसका बाप। मेरा जी तो ऐसा कर रहा है इन दोनों ने घर तै काढ दूं, ठीक, पर कर ना सकती, मेरे छोरे ना इनके गुलाम सै। आ जा तू, चल, गाम में काली हो जाएगी बेटा। पाणी सा हो रहा है, धोखे की दीदी ऐसे हो जाए। रिंगटां ते कई बार कह ली ना, मांज दिया करो, मांज दिया करो। मेरे ससुराल की औलाद क्या का हाथ ला के रहती थी। अनीता, ये रोण क्यों लाग रही बावली? बस, चुप हो पहले तो। और क्या करूं भाई? के हो गया, मन्ने नू तो बता। और तू नू आई सै चालती, मेरे धोरै फोन कर दे, हाँ, मैं गाड़ी में मंगा ल्यूं, हाथ ने दुखी होंदी आई। भाई, फोन कड़े ते कर दूं रे, मेरे कन के फोन सै? फोन कोन्या? ये पीछे गया था जी, देख आया था, वो फोन कित गया? भाई, फोन तो जिब्बे खोस लिया था, 10 दिन भी मेरे धोरै ना रहण दिया, अर खोस खोस कोनी, फोड़ दिया, अर सिम अपने फोन में घाल ली, अर रिकॉर्डिंग शुरू कर रखी है। वो नू देखे है, मैं किस तै के के बात करूं? अरे बेशरम तो खूब देखे, फिर इन तै तले तले ये माणस कट्ठे करे मन्ने उस दिन, उनके मुंह में गू दे के आया था, फिर भी मेरे सुसरे की शर्म कोन्या, इतने दुखी करण लाग रहे हैं वे। भाई, कह के बेहुदा ही होणा है, तू जाके कह आवे है, पंचायत कट्ठी करे है, मेरी ये बेइज्जती हो है। अर के मैं कहूँ तो नू कह दे हैं, फिर बुला लिया तेरे भाई ने, हम के डरां। अरे मैं ये गलती कर गया उस दिन, जब उस दिन न्यारा बैठाया हुआ तो ठीक रहूंगा, फिर मैं नू सोच गया रे, किस तै न्यारा बैठाऊं, एक रिंगटा सही हो इसके, फिर भी वो बूढ़ी लुगाई का शर्म नहीं आंदी उसने। बस नहीं, बाड़े खड़े बतलाए जाओगे के? देख लो ना इसकी हालत किसी हो रही है। तू एक काम कर, चुप हो अच्छी दाव, ठीक? ये तेरा घर सै, अच्छी दाव रह, उरे तेरा जी करे इतना रह। और मैं तन्नू कहूँ, तू उठे जाए मन्या, तेरी दाव तो इज्जत हो उरे, सारे तेरे ते प्यार करण लाग रहे, क्यों दुखी हो फिर तू उठे जाके? जीजी, तू क्यूँ बार बार अपणी बेइज्जती कराण ती उड़ै जाया करै? हमनै तो तेरे इतनी बार कह ली, तू आड़ै रुक जा म्हारै धोरै। अरे इब तन्नै कित नी जाण दूंगी मैं। चल भीतर। चल ले, चल भीतर। चल, देख के शकल बना ली। वो थोड़ी उम्र में देखी, इतनी दुखी कर राखी, बूढ़ी लागण लागी। मेरे फंस तो फिर करूँ के? खड़े हो ल्यो इब, सारा दिन सोते रहोगे के? 11 बज रहे हैं, पाणी भी ल्याई, भरोटे भी ल्याई मैं खेत में तै। उठ ल्यो नै। के हो रहा है यार, सो लेण दे थोड़ी हाण। माणस नी, थम तो कुंभकर्ण होगे। जब देखो जब सोण दे, सोण दे। उठ के ना किमे घर का काम भी करवा लिया करो। एक छुट्टी मिली है, इसमें जब का सोण लाग रहा है। भुंडा काम है तेरा तो। कदे तो तन्नै मैं रावण दिखण लाग जाऊं, कदे कुंभकर्ण दिखण लाग जाऊं। अर इतना तो रावण होकै भी 10 सिरां तै भी ना बोलता हुआ, जितना तू एक थोबड़े तै बोलण लाग रही है। अर के बात होगी, थोड़ी हाण सो गया तो? काम करूं जब तो तन्नै कती नहीं दिखता, मैं थोड़ा लोट जाऊं जब नू कहेगी सो गया, वो बड़ा दिख जाए। नू बेरा है घर में कितना काम खिंडा पड़्या है, लाइट टूटी पड़ी है नून की, मिस्त्री ल्याके वा ठीक करवा दो। एक छुट्टी मिली है ना तो कम तै कम उसनै इन्वेस्ट करो घर में, नू कोन्या अक पूरा दिन नुए गाळ दिया। तो सारा काम रे मैं करूंगा के? और भी तो बसे हैं घर में, कोसा कर देगा। एक यो खंभे पे चढ़ण आला काम भी मेरे जिम्मे ला दो, किते चिप चाप कै मर जाए, मेरा कागा लटक्या पावैगा उड़ै। थमने ना चढ़ना खंभे पे, फोन करके मिस्त्री नै बुला ल्यो। अर मैं किसनै कहूँ? मैं किसे नै कहती आच्छी लागूंगी के? सारे नू सोचेंगे फिर अपणा खसम तो सुआ राख्या कमरे में एसी के भीतर, अर हमनै कहवै है काम की। दिमाग इतना क्यूकर चाले जा, हमें तो समझ में नहीं आती। अपणा मन के विचार बनाण लाग रहे हैं। घरां है, घर के आदमी काम तो करेंगे, कह के तो देख ले तू एक बार। पर ना, तन्नै मेरे पे करवाणे सारे काम। सारे काम कह के देखूं मैं सबनै, ठीक? कोई कानां में तो बात नहीं घालता मेरी। वा बन्नू है एक तो, सुथरी घणी है, उसनै तो हूँ काम नहीं बता सकते। उसका खसम उसकी जी हजूरी में लाग्या रहे, वो हूँ काम नहीं करता। अरे बस, बस, रुक जा। तू मन्नै न्यू बता दे, किसनै जलती मिसाल ला दी तेरै? किसे नै किमे कही है के? इतना कोई कष्ट करता है कोन्या, कोई बना के कुछ कहवै, सारे अपणे कमरे में बड़े रहे हैं। मैं चाहे दंगा लूं, चाहे लड़ाई करूं, चाहे कुछ करूं, किसे नै कोई मतलब कोन्या। सब नू सोचै हम तो बड़े रवां भीतर, अर या करे जा बाहर का सारा काम। क्यों, मैं तो नौकरानी हूँ इस घर की, बड़ी बहू जो होगी, करना तो मन्नै ही पड़ेगा सारा। बेरा था, कोई सा तन्नै किमे काम नै नाट्या होगा, जब वे चंडी माता बण के मेरी छाती पर त्रिशूल घोंपण हो रही है। अरे भागवान, तू मन्नै बता दे, के करना, ले मैं कर दूंगा काम। पहले तो उठ के चले जाओ, अपणी बुआ आ रही है, बुआ तै फेट लो। बुआ आ रही है? हाँ। रोला राला करके आ गई के वा? बस बेचारी नुए दुखी है, बेरा तो है थमनै सारी बातां का। के बेरा है, मैं दोनों धणी बीर मन्नै आच्छी ढाळ समझा दिए, माणसां की ढाळ तो। पल्लै भी पड़ै किमे मेरे साळां के। छोड़ नै, उनकी करणी उनके आगे आवेगी। आगे या बुआ नै भेज दे कोनी, आड़े रखांगे। हाँ, बस। अर आगे नाश्ता रगड़ेंगे ना, जब चली जाएगी अब। ठीक सै। नू कर, इब वो बुला ला मिस्त्री नै, अर वा घेरा की लाइट ठीक करवा दे, कति गर्मी में मरण लाग रहे हैं वे डांगर। चाह दूध में प्या दे, भला होगा तेरा। नहा लूंगा एक बार तन्नै, फिर बुला लाऊंगा। हम नहा आया हूँ मैं भी इतना। तू कलम ते मैं तेरी शायरी, तू गीत ते मैं तेरी डायरी। क्या ही बातां ने ओए सजना, क्या ही बातां ने। तेरियां मेरियां गल्लां ते नाल पानी दियां छल्लां। क्या ही बातां ने ओए सजना। मैं मेरी किस्मत नै देखण लाग रहा हूँ, अक मेरी किस्मत में कितनी सुथरी बहू। ना, ना, मत देखो। क्यों? वो के है ना, माँ नै मेरे ती या बात कह राखी है कि अपणे आप नै किसे ती ज्यादा देर देखण ना दिया कर, तेरै टोक लाग ज्या है। ना बावली, अपणे आदमी की टोक ना लाग्या कर। हाँ, एक बात और, जे या चुंदड़ी है ना, छात पर सुखाण जावै, तो घूंघट जरूर कर लिए। रांड्या की नजर अपणी छात पे रहै है। अच्छा, तो अब तो एक आइडिया दूं? हाँ। एक काम करो, अपणी पूरी छात पर जाळ बिछवा दो। रांडे तो दूर की बात, मन्नै कबूतर भी कोनी देख पावैगा। आइडिया तो तेरा सही है। एक चीज और बताऊं, बेरा के है, जब तू नहा के लिकड़ै ना बाथरूम में तै, कदे तो इस फूल बरगी, कदे इस फूल बरगी, अर कदे इस फूल बरगी। बावळे हो जाओगे, थारी ए लुगाई हूँ, इस बात का भरोसा राख्या करो। मन्नै बेरा था, नहा के लिकड़ेगी ना बाथरूम में तै, खुले बाल जरूर पाऊंगे तेरे। प्रिया, तन्नै एक बात और बताऊं, मेरा बस चालै ना, तन्नै बुरखा पहरा के पूरा घर में हांडा दूं, पर तेरा जी घबरा जाएगा। ठीक है, थमने टाइम पास के अलावा कोई काम कोनी। इब तो मन्ने मेरी स्किन केयर भी करनी है, बालां की भी केयर करनी है, उरे खड़ी रहूंगी। मेरी बात सुन ले पूरी, भाजू भाजू ना आया कर, इसने ना पूरा मुंह पे कवर कर लिए, कदे काली हो जाए। बस। हाँ। बहुत बढ़िया फिल्म चल रही है। तेरे तै कहूँ, मेरी सासू की कुकर जेद भरण लाग रही है आपका। मन्ने भी घाल दे दो टिकड़े। बस सारी हाण यो ही दिखे है, के तो भूख लागी रहेगी, के फालतू का बुलवा ले और के बाहर हंडवा ले। तो ये बाहर वाले कामां की भी चाबी तन्ने पकड़ा दूं के? बस इस तरह वाली बात तो थारे पे कितनी करवा ले, पर कदे मेरे धोरै बैठ के प्यार तै ना बतला लिए। अर कम तै कम अपणा भाई तै सीख ले। देख क्यूकर तारीफ करण लाग रहा वो। बेशक लोग बाग उनने किम्मे कहते हो, पर अपनी लुगाई का दीदार करे हैं। और एक तू, तेरा घर ने दीदा ही ना लागता, कदे टिके है पां? मेरे गैल है ना, ये फालतू बकवास करने की जरूरत नहीं है। जो काम कही है ना, वो कर ले, नहीं मार मार थप्पड़ छत पर फेंक दूंगा। ये ही आवे है, ले खा ले। खा ले, ताई ठोक ले ना। ये हलवे ने देखण लाग रही, तू हलवे ना खागी कि हलवा तन्ने खागा, खा के ना। आंधा माथा की, देख के कोनी चाल्या था तेरे पे? क्यों बुआ, तन्ने आड़े बैठ के रोटी खानी जरूरी थी? देखिए मेरी कितनी महंगी साड़ी खराब होगी। हे बेटी, तेरे किते चोट तो नहीं लागी? तू न्यू कर, तू जाके ना नहा ले, तेरे एलर्जी हो जाएगी तेरी इतनी महंगी साड़ी से। ल्या, इबे ड्राई क्लीन करा के ल्याऊंगी। ए माँ, इसके किते ना गोली लागी। तू नू देख ले ना, बेचारी बुआ 2 दिन में तो टीकड़े खाण लागी थी, इस बन्नू ने उसके भी लात मार दी। तू क्यां तै इतनी बोलण लाग रही है? देख। तेरे सुहाण कोन्या के? असल बात तो या है, अक तू मेरे रंग रूप तै जळै है। मैं क्यों जलूंगी बेबे तेरे रंग रूप तै? तू बता, तेरा रंग रूप मन्ने खाण दे है, अक ओढ़ण दे है, पहरण दे है? खाण तो दे है, मेरा रंग रूप ना देता तो मेरा बाप दे है। अपने बाप ने ताले के भीतर धर ले, हमने जरूरत कोन्या। देख कितनी जबान चलण लाग रही, जबान ने काट के ना हाथ में धर दूंगी। मेरी तो जुबान काट के धरे देगी माँ, इसका बाप ताउम्र खाण ने कोन्या देवे, अपने घर तै पूरा पाटेगा। देखिए ना इसी बाप वाली। ए बेबे, चुप हो जाओ, हाथ जोड़ू मैं। थारी गलती कोनी, गलती सारी मेरी सै, जो मन्ने रोटी खा ली और वे भी आड़े बैठ के, किते कूण कचूणा में बैठ के खा लेंदी तो ठीक था। गलती तो तेरी सै बुआ, यो सब किमे शुरू ए तन्ने करया है, इब इतनी शराफत क्यों दिखा रही है? ठीक सै, जाके अपना काम कर लियो। ए जीजी, तू न्यू कर, तू भी भीतर जा, और जा, तू साड़ी बदल ले जा। जा, तेरे बाप ने नरी साड़ी दे रखी है, लपेट ले कौन सी जाके ने। ए बटेवणी। के है? फालतू जबान नहीं। क्यां तै? तू किस तै के कहण लाग रही, तन्ने ना बेरा के? तेरे थोबड़े ने तोड़ दूंगी मैं। क्यों तोड़ देगी माँ थोबड़े ने? घर का सारा काम मैं करूँ, तेरे आगे पाछे मैं हांडूं, तेरे तै गोली दवाई मैं दूं। वा बन्नो पूजण खातर बुला रखी है के फिर तू भीतर कमरे में बंद रह जाएगी ना, तो भूरी कोना हो। कदे तू न्यू सोचे मैं धोली लिकड़ आऊंगी, अपना काम कर लिया कर जो तन्ने आगे पाछे दिखे। तो माँ मन्ने भूरी होणा भी कोन्या, इंसान के भीतर बुराई नहीं, गुण होणे चाहिए, और वह मेरे भीतर बहुत सै। सारा घर का काम कर दूं, अपने तै बड्डा ने इज्जत तै बोल लूं, उसकी तरियां कोन्या। अनाज ना देखा ना, बड्डा ना देखा ना, छोटा ना देखा ना, सब ने एक लाठी हाक रही है। ओ, गुणां की मेटाडोर, मेरे गेल्या माथा मारने की जरूरत ना है। जो काम दिखा ना, ये भांडे छोड़ रखे, इन्हें मांज ले जाके ने, समझ में आई? माथा खराब मत ना करे। जा पूज ले उसने, वहाँ पूजी जाती हो तो। असल में है ना, छोटी आए बाद बड्डी तो भूंडी लग जाया करे। जब देखूंगी, जब बुढ़ापे में टूक ना देंगी, मेरे पायां में पड़ेगी आके ने। इसे दिन कोना तेरे पायां में पड़ के ना टूक खाऊंगी, ठीक? काम करती रोवे सै, बड़बड़ बाजती हांडे है, रोती रोती भी काम सारा मैं ही करूँ, अरे कैसी कोनी करती। डांगरां ने भी खून पी लिया मेरे सुसरे, टूक भी ना खा खाने दे। अरे इसी ये औलाद जामी गई, नू कोन्या के लक्ष्मी हाथ बटाए थे खेत में, बूढ़ा एकला दुखी रहेगा ना। फिर तो सुसरियां तो कहवे कौन। ओ लाड साहब के साले, उरे ना, कित चल्या? बाबू, काम जाके आऊँ था एक बार। कित जा है? के काम हो गया? मेरे दोस्त का प्रमोशन होया है, वो पार्टी दे, उड़ै जाके आऊँ। अरे मेरी सासू औलाद, कौन सी घड़ी में पैदा हुई थी रे? दूसरे की पार्टी में जाया जागा, खुद भी कदे पार्टी देगा? हाँ तो कर लेंगे बाबू, इबे कौन सी मेरी उम्र होगी? ये तो माड़ा बेला खुट्टा रोप दिया तने, ना तो 18 साल का होया हूँ मैं। ना तू क्यां ने बड्डा होया सै भाई, बस पोतड़ियां में तू छिपी हुआ है तू। शर्म कोनी आंदी या बात कहंदे नी? तेरे बड़ पीपल बधेंगे मेरा सुसरा। देख बाबू, एक तो डंडा लेके मेरे स्यामी खड़्या ना होया कर, मन्ने लागे डर। अरे डंडे का ही डर लागे ना, तू ये चोचले ना करा, अपने काम सिर लाग जाए किते। अरे मेरे कान्नी देख ले, मेरी उम्र सै के, इब भी खेत में तै आया हूँ, रात का गया ओड़ा टूक भी ना खाए सै। अरे मेरा सुसरा, पैसे थमने मेरे ते देने चाहिए कमा के, के बात है? बालक हो जाएंगे जिद भी मेरे पे मांगेगा के? किमे सोच ले, ये बुद्धि में बैठ दे, किमे ना धरया सै। इन भाइयां की कमाई पे मन्ने कुछ है, चार दिन की सै चांदनी, पाछो भाई अंधेरी रात आऊंगी, डोलियां माथा मार मार कर होगा। हाँ तो टेम आण दे, सारे काम हो जाएंगे। और मैं तो न्यू कहूँ भी आराम करया कर घर ने, दो बडले रह रहे, आप कर लेंगे। दूसरे कंधे पे धर के बंदूक ना चलाया करें, खुद का कंधा ने मजबूत करे ताकि वो आप पे चल जाए। मैं शरमा ले थोड़ी बहुत और कमाण लाग जाए, कत्ता है पेट भरेंगे वे। और उनने के सिर माथा धो राख्या है के तने, अपना थोबड़ा पाणी उनने देख देख के मारे सै के, तन्ने जरूरत के सै, वो कमाण लाग रे, बरते जा घसड़ घसड़। तो क्यों मेरे सर पे चढ़दा हो तू? जाण दे, मैं पहले लेट हो रहा। दिखे रामफल, तू चाल के दिखा भले, जब मैं चलाऊं तना आज घणे दिन हो गए करते करते, मैं तो मार डटे था, डटे था, मेरे साथ। अरे डट जा, आ जा उरे ना। आजा बैठ ले, मेरे ससुराला। ले है चूतड़ा तले इसने फल भाज लो। कमांदे आनी जोर आओ सै। आज मैं दूंगा सड़क की तलियां बगाऊंगा ठा ठा के। माए, ए माँ। के हो गया रे टिंगर? क्यां तै रुक्के मारदा हुआ? माँ कित है बुआ? तू आड़े बैठी है, मैं घरां भी देख्या माँ ने, ना घरां, मैं मखा प्लाट में होगी, याड़े भी ना है, कित है? के बात, किमे काम था? ए बुआ, काम वाम तो किमे भी कोनी, बस आऊँ हूँ ना ऑफिस में, एक बार मन्ने शक्ल दिख जाओ, शांति हो जाए, कालजे में ठंड पड़ जाए बस मेरे। और काम क्या होता? सही कहा बेटा, तेरी माँ तो नसीब आली सै, जिसके बेटे माँ माँ करते हांडी जा हैं। और एक मैं सूं बदनसीब, मेरा बेटा मन्ने दो दो दिन तक ना बोलता। जे मन्ने वो एक बार न्यू भी पूछ ले, "माँ, तन्ने रोटी खा ली?" मेरा तो उसे में पेटा भर जा। अरे रोटी तो मैं ही पो के खुआ दूं उन्ने। बुआ, रो क्यां तै है? हम कोन्या के तेरे किमे? बस हमने देखते रोण लाग जाएगी, याद करण लाग जाएगी। कोई बात ना, न्यू चले जा रहे। बस बेरा ना किसा कालजा ले रही है, छोटी छोटी बात दिल पे लेके बैठ जाएगी। बेटा, तू कोन्या समझे इस बात ने। मैं माँ हूँ और अपने बालक पे न्यू सुणन ने तरस जाऊं कि वो मन्ने भी माँ कह के बोले, पर ना, मेरे नसीब में यो कोन्या। भगवान ने औलाद तो दी, पर औलाद का सुख ना दिया। ना बुआ, इसा ना बोले, आज ना तो काल संभल जाएगा, पर तू मान जाया कर। देख। वो आना तो कती दिल पाड़ राखी सै। हम तो किमे इसके लागते कोनी। तू न्यू बता बुआ, तेरा खुद का बेटा बरगे तेरे तीन भतीजे रहे, किस चीज की कमी सै तन्ने? बेटा, कमी तो मन्ने किसे चीज की भी कोन्या, फिर भी आपके जामेड़े का दुख तो होया करे। जो वो पेट में था, लात मारया करता, तो मन्ने एक माँ की ममता महसूस होया करती। वा तो सब जिंदगी रहेगी बुआ। और देख, न्यू ना रोया कर एक तो तू। हम रहे रे, तन्ने क्यां भी चीज की जरूरत हो, कुछ भी खाण पीण ने जी करदा हो, किते हांडण फिरण ने जी करदा हो, तो तू हमने बताना है। भाई, तू एक काम कर, बुआ ने रोणे दिया कर, ठीक सै? कोनी इसतै बात करा, क्यों अपना तो मानती है कोनी या। ना बेटा, जब थम ना बात करोगे तो मैं किस तरह जीऊंगी? तो फिर सारी हाण न्यू क्यूकर देखां बुआ? रोड पर भी देखां ना हम तो, कदे भी तेरे चेहरा पर हल्की भी स्माइल ना दिखदी हमने। सारी हाण लेके रोण लाग जाएगी। पुराना नहीं होगा, अरे बुआ चाले जाया करे। देख, दुख सुख आदमी में आया करे। भगवान उन्हें दिया रे जिसमें सहन शक्ति हो, अक इन्हें सहन कर जाएगा, के जाएगा आदमी। जब हम होए थे, जब तन्ने तुम्हारा मतलब जापा काढ़ा था, काढ़ा था ना, फिर? कोना रोऊंगी पाछा, बस। ठीक सै बुआ। यार, माँ बाप का तो बुआ न्यू कहा रहे, याद आया करे, बालक किसका नाम दे, पर इतना ना होया करता कि सारी हाण उन बातां लेके बैठी रहे। चिल मूड में रहा कर, काचे काटा कर रहे राम, मतलब ना पर बुआ, माँ की सुनती जी काल करते है तू तो। आया मैं न्यू ए, इब आगे मैं घर आऊंगा ने, मैं तो पहले मैं बुआ का रुक्का मारूंगा, फिर राजी है? मैं तो इब भी राजी हूँ। तेरी माँ ने जब रुक्का मारा है ना, तो आत्मा खुश हो जाए, बेरा क्यों? सै तो मेरी ये भाभी, अर भगवान थारे जिंदगी लगाओ, न्यू ए रहियो सदा। तो हम के तेरे किमें लगदे कोन्या, आगा पाछा इसा पराया कर देगी, 1 मिनट ते पहले तो न्यू हो जाएगी, कती जाफी भर लेगी, अक म्हारे ते न्यारा तने किमें दिखदा नी। अरे 1 मिनट ते पहले न्यू कर देगी कि इन ते पराया कोई नी। एक काम कर तू, अपने खेत में चल, रच भाया नहा का। अरे खेत में गोली मार, खेत में ना चलदे। बुआ, नहा ले, तैयार हो ले, सारे ब्याणी चलां, चल बुआ ने फिल्म दिखा के ल्यावांगे। कल लागी रही, और के? अरे मन्ने कदी ना देखी। अच्छी तो आज देखेगी ना, खड़ी हो तो। लांबी कुर्सी पर बैठी है, लांबे पा करके ने, और अच्छे दो पकड़ावे तेरे हाथ में पॉपकॉर्न के डब्बे, चप्पड़ चप्पड़ चलने दिए। दूसरे तो कुकर ठाऊं। तू घरां चल, चल। बुढ़ापे में या फिल्म देखण जा सै। हाँ यार, आड़ै आके बैठ जाएगी। मर ले उरा ने, सारा घर का काम पड़ा है, पर इन डांगरा ने भी। हटे। उरे फ्रेम बढ़िया बनेगा। नूना हो जा, और भी डांगर ल्याणे हैं। तो धरा भी ना जांदा। ए चाली, तेरा हाथ काम ने तो ना चाले। अरे रील बनाने का टाइम सै के? पहली बात तो या, अक मेरे तै तमीज तै बात करया कर। जो शब्द तू यूज करे है ना, वे ना तो मेरे पर सूट होते और ना मैच होंदे। परे नै हो ले ने, समझ गई? एक बात बताऊं, मैच आली बात तो तू करे ही ना। ठीक है, चल, यो भी शुक्र है भगवान का कि या बात तो तने एक्सेप्ट करी कि तेरा और मेरा कोई मैच कोन्या। या बात तो सही है, हम तो सारी हाण घर का काम करां और तू रील बनाई जावे, हीरोइन बनेगी के? तेरे ते एक बात बताऊं, जो मूरत राम ने पहले घड़ी घड़ाई तैयार कर राखी हो ना, उसने हीरोइन बनाने की जरूरत ना होती। आपा देख। अरे एक बात और, कहना के चाहो तू मेरे ते, पहले तो नू बता, टोकी है क्यों तने मैं? दांव टोक दी, घणा दूध का फोवा बनने की जरूरत कोन्या। अरे तू काम कर ले ना इतना, हम सारे लाग रहा, नौकरानी कोन्या। देख। और किसने घमंड दिखाओ तू? दूध का फोवा बनाने की कोशिश तो थम करो हो, आधी आधी 1-1 किलो पाउडर लिपे जाओ मुंह के, फिर भी कुछ फर्क ना पड़ता। मैं पहले ते इसी हूँ, इसमें मेरी गलती कोन्या। और दूसरी बात काम की, तो तेरा और मेरा स्टैंडर्ड कोनी, मैं गोबर में गोबर कोनी हूँ। आई बात समझ में? इतनी तो तू अनपढ़ भी कोनी, शायद माँ जो तेरे तै बात समझावे, जिस लैंग्वेज में समझावे, बात तेरे समझ में आनी चाहिए। घणी बोल ली बेबे, और जो स्टैंडर्ड वाली बात है ना, तेरा बाप ने कह दे, इतना कुछ खरीदा ना, बटेऊ भी खरीद ले, कम से कम ये भूरी सूरी म्हारे घर ने ना आवे। मेरी बात सुन, यो बटेऊ खरीद दे राख्या है, जब भी तो सबकी बोलती बंद है। तो ले जा ना अपने पीहर इसने, म्हारे सुहान कोनी होंदी, और म्हारी छाती पे भी रह, फिर तू काम नहीं करती। जब मेरा इतना लेवल है कि मैं अड़े बिठा के खुआ सकूं हूँ, तो उड़े ले जाने की क्या जरूरत है? तेरी ये नौटंकी है ना, तेरा खसम झेल लेगा। मेरा आगे दिखाने की कोई जरूरत कोना, और अपनी जुबान ने काबू में कर ले, बड्डी है ना अपनी जगह है। तू ना जमा पागल है, या फिर तू धाप के बेशरम है, जो तेरे बात समझ में ना आती। क्यों तू मेरे पीछे पड़ रही है? और बात बात पे मेरे बाप ना आगे ना लाया करो। मेरे बाप की वो बताऊं तने पावर कितनी है? तेरी बरगियां ना 10 बै खरीद ले, 10 बै बेच दे, फिर उल्टी खरीद ले। अपनी जुबान पर लगाम रख, के खरीदेगी और के बेचेगी मेरी भाभी आली। मैं बेशरमाई पै आगी ना, फिर देख लिए। के? फिर के? मनी, सारी पावर ही आए है। के खरीद लेगी? तेरे पैसा अच्छे दब जा है। तू अपना काम कर ले, बतेरी देर होगी है। मैं तेरी बरगियां गैल जबान ना लड़ाना चाहती, क्योंकि मेरी जबान गंदी हो है, और वो भी मने बढ़िया ना लगता। तेरा ना होता किमे भी गंदा, मेरा तो इसी जी करे मारूं तेरा रेपटा, पर शर्म इस बात की करूं, छोटी सूं। एक बार कोशिश करिए, कोशिश ठा के तो देख एक बार। खोआ मैं तो हाथ काढ लेऊंगी। रहन दे, तू सै भी बेशरम, हाथ कोनी काढेगी, तू थाना खड़ा कर देगी घर में। ये काम ना आते मने, ये थाने तहसील, ये सब टुच्चे पुच्चे काम होया करे, जिनमें तेरी बरगी जा सके हैं। अच्छा, हाँ। ये सच्चे काम है तेरे जो काम करन लाग रही। सुसरी खुद टुच्ची, टुच्चे काम बतावे है। अरे कोई सा बोल रहा भी गा, क्या खातर कट्ठे करे सारे, के बात हो रही है? बात तो घणी बड़ी हो रही है, थमने कोन दीखदा के इस घर में हर एक चीज की अति होया करे। और आज तो इसने बेरा ना के के कहा मेरे ते, और सीधी सी बात तो ये है बाबू, मन्ने इस घर में ना रहना, मन्ने होना न्यारा। शुरुआत किसने करी थी? बता, शुरुआत किसने करी थी? तन्ने करी थी, तू ये घर में सुथरी बहू आ रही है। ज्यादा बकवास करने की जरूरत ना है। अरे यो मेरा कोई वहम कोना सुंदरता का, जो चीज है बात बोलिए जागी। क्यों माँ? और के, देखण लाग रही कि जबान लपर लपर क्यूकर चालण लाग रही सै। हाँ तो घणी सुथरी बहू ना चाट ले अपनी ने, इब बेरा पाट जाएगा, काम कौन करेगा? बेबे, या कोने आण दे ऊपर बातां ने, इस खातर तो बस या है सब क्यां है। जे या मिल गई तो इसने जगत मिल गया, इसने नहीं चाहिए फिर कोई। डट जाओगे के? डटते कोने, 1 घंटा हो गया। मत मानो, माने जा, माने जा। फिर कोई से कहे मन में शांति कोने। और के काढोगे न्यारा होके? इनके बेरा ना के न्यारा होंगी, न्यारा होंगी, खाओगे गोबर। अच्छा नहीं था, कोई सा कमांदा कोने। कहीं न्यारा बैठूंगी, काम नहीं सके, काम से करने। क्यों ना काम है? एकली मैं पी ली जाऊं के? अर रही बात खाण की, चाहे किमे ना करता हो, चटनी रोटी खा लेंगे जी आपां। ठीक है बाबू, हमें न्यारे कर दे, बतेरी होली, रोज की चिक चिक। यो एक काम रह गया के, दूसरे दिन कट्ठे होए रहो आड़ै। वाह बेटा वाह, आकर सरकणा ना अंदाज न्यारा होगा यो, खुआओगा के इसने? ठीक है बाबू, ये फैसले लेणे आसान है, अक न्यारा होऊंगा। एक हाथ की जीभ बाहर आओगी, जब किमे ना खाण का दिखेगा तो। एक हाथ की जीभ म्हारी बाहर ना आवै, माँ की आओगी, जब गोबर की हेल गेरनी पड़ेगी। या बहू तो किमे काम करेगी ना, और एकली या कितना कर लेगी? जीजी, या बहू कित काम करेगी, कित माँ काम करेगी, काम तो सारा मैं करूंगी। हाँ, तू करे है काम और या ही करे है, और तो सारे आड़ै सोवै हैं बैठ के नै। तो बता दे, और के जिम्मे है तेरा काम? ये चुप हो जाओ। और बेटा, न्यू बता, के धरया है न्यारपण में? बंधी बुहारी की ओड़ ना होया करे सै, मिल के रहोगी तो बढ़िया सै। सुथरा काम चाल रहा है। क्यों तमाशे दिखाण लाग रही सो? साचा में के धरया है बुआ, न्यू बता दे मेरे तै। अरे घर में तीन बहू सैं, इतनी दुआत कर रखी है सासू ने जिसकी कोई हद कोन्या। बुआ। ज्ञान ले लो इन धोरै। मेरे बाबत आग लाग रही इनके, और कोई बात कोनी। ना तो काम का रोणा और ना किमे और, मेरा रोणा है। किसनै शिक्षा देण लाग रही है? जिननै कह भी ना बेरा स्कूल का, उन तै शिक्षा दे है के? जो पढ़े लिखे गवार सैं, अर इन तै तू शिक्षा देण चाली है यार। लड़ाई ना चाहते, हाथ जोड़ूं मैं तो, हमने राजी राजी न्यारे कर दो। कर दे बाबू न्यारे। तो ना मानो ना, वो घेर पड़्या, कमरे दो बण रहे सैं, अपने बणाओ और खाओ, चाहे किमे भी करो मेरी ओड़ तै। कदे मेरी बाट देखो, बाबू बोरी गेर देगा, मैं दूं ना चवन्नी भी। और तू भी कदे न्यू कोली भरे बैठा हो, मेरा हिस्सा दे देगा। इतने जीऊं सूं, एक खाट की जगह भी कोन्या बांटूं। तो बाबू मैं भी चला लूंगा मेरा घर। चला लेगा, देख लूंगा किसा चला लेगा। अरे न्यू ना चाल्या करता, क्यों लोगां नै तमाशा दिखाण लाग रहे हो मेरे यार? आ जाओ जी। हाँ। हाँ, जा इके पाछै पाछै, ये पल्लू बन जा। ये सुसरे रांडा है गुलाम, कोई सा भी घाट कोन्या, तीनों एक से के एक से हो तो। ए बाबू, उनका म्हारे सिर पर ठेकरा क्यों फोड़ण लाग रहा है? रोळा किसे का, म्हारे तै आगै के होगा? अरे वो भरया घड़ा फोड़ण लाग रहे और कुकर होगा घर का नाश है। ना। हमने तो न्यू ए तो होया करे। के कह दी बाबू हमने इसा? ये कह दी। इसने समझा लो इस बन्नो ने, जै या घर का काम मिल बांट के कर ले ना, कोई न्यारा कोन्या होए। इस तै किमे ना कहो, या तो सही सै अपनी जगह। हाँ, सही सै। अरे मन्ने सारा बेरा सै, और पूरा घर देख रखा है, किधर के चल रहा है। देवर जी, इसके आण तै पहला सारा काम थारा मैं ही करया करती, इबे आई होगी या बन्नो। फिर भाभी हम कड़ै नाटां हां। फिर तू अपनी बहू तै ना कहता काम कर लिया करके मैं। अरे तू तो पैदा करके पाल पोस के भी इसने बड्डा करया है, ठीक है? इन्हें कुछ ना। और तू भी मेरी सुण ले, जब वा छोटली उरे गेहूं लेण आवै सै, दाणे लेण आवै सै, न्यू कहिए गेहूं कटेंगे ना, लावणी कर लियो और गेहूं खा लियो। ना भोरा कोन दूं किसा हो है। आ जाओ, के जरूरी है? ये देख लिया। पंचायत उरे। मरने भी तने तू के जा, वा गई। लोरी सुणाओगी, सुण लियो अच्छी ताह। ये सुसरे सारे के सारे एक से हैं। कोई राह की बात बताऊं तो देख ले। तू के कौन सी बात से बिनोर नाक से तन्ने करवा रख्या थे? हाँ, जोड़ के हाथ में से। अरे नाक तो इसने कर रखा है। मैं जरूर सोचा था कि तीन बालक हैं, तीन छोरे हैं, इससे जिंदगी काटूंगा। या काटण लाग रहे ना, बहुत अच्छी ऐश करवा रखी इनने। ये साले गू खाणे सारे के सारे कट्ठे मेरे घर ना होगे। ए चाची, ये चौक में निरी घास सी होगी थी, मैं कह ना पाड़ दूं तो एक सुथरा हो जाएगा। बाकी तू तेरी बता, किस काम आणा होया आज? मैं तो न्यू आ गई थी चालती चालती, मैं ले दिव्या तू दिख गई थी ना, ले दिव्या ने पूछ आऊं, मैं न्यू पूछूं थी, भरया भराया घर क्यों छोड़ आई तू? चाची, भरा घर ने छोड़ के कोई राजी कोन्या, पर जड़ै रोज की रामायण होती हो अर अति हो ले हैं, तो उड़ै माणस का खट्टा कोन खावे। बेटी, या हर घर की कहाणी सै, आ छोटी मोटी नोक झोंक तो चलती रहा करे है। छोटी मोटी कोनी थी, जब छोटी मोटी होवे ना चाची, तो मेरे माँ बाप ने खूब बढ़िया संस्कार दे रखे हैं, पर मेरी सासू ने तो नाक में नकेल दे रखी थी। वो छोटनी ने तो सिर पर बैठा के रखे, बेरा ना राम ही जाने कितनी एक भूरी बांदरी आ गई वा। और बड़ली काम के लागे रह, के काम करूं मैं? मन्ने तो 5 महीने, 6 महीने, 7 महीने भुगत ली, मेरे पै कोनी डटा जा साजे में। एक बात बता, भूरी हो तो के काम कोन करे? तेरी सासू की गलत बात सै बेटा। गलत तो लानी चाहिए बराबर। कौन समझा, भुगतन लाग रही ना, वा काजल भुगत लेगी। क्यों उसने 4 साल होगी भुगतती ने, वा जाने उसका काम जाने। वा तो बेचारी है ना शर्मांदी, बोले ही कोनी, काम आगे आगे करे जा है। तो वा ना बोलेगी चाची, मेरे पे कोनी सहा जावे। मेरा बाप ने या बात कही थी, बेटा एक हद तक सहन करिए, जब अति आ जाओ तो बेशक थप्पड़ मार दिया अगला के। चलो ठीक होया फिर। न्यू बता तू, काम धंधा रे छोरा का? सही चाल रहा, जिसा भी चाल रहा है। न्यू कहा करे, आदमी जब अपना हो ना, रूखी सूखी जिसी मिले बढ़िया। ठीक है सै। हाँ, अगली बार ना मैं जाऊँ नी मांगण। ना। जब अगला घर तै न्यारी होकै आगी ना चाची मैं, तो न्यू कहा करै, चाहे मैं किसी भी रोटी खा कै सोऊं, पाणी पी कै सोऊं, मेरे सुहाग की गैल जिंदगी है। बढ़िया बेटा, our new कहा करै, न्यारी हो कितनी दुनिया बड्डी हो रही सै, के हो गया तो न्यारी देश हो सै, इसमें कोई बुरी बात कोनी ना। ठीक सै चाची, ले तू आएगी, थोड़ी सी घास पड़वा दे मेरी। ले बेटा। पायां कत्ती जी लिकड़ रहा है, मालिश सी हो जा ना तो आराम सा मिल जा। बेरा ना कड़ै है। प्रिया ए, ए प्रिया, ए आइए एक बार। हाँ माँ। क्या हो गया माँ? ए बेटी, वो सरसों का तेल गरम कर ल्याइए, आज तो कत्ती पिंडी इतनी दुखै सै बहुत घणी, थोड़ी मालिश सी कर दिए। ए माँ, के हो गया एकदम तै मेरे सिर में? इसा गुब्बा सा आ गया माँ, मेरे तो पायां का सत लिकड़ गया एकदम। तेरे के हो गया? मैं तो अपना ही दर्द भूल गई। के हो गया? तू ठीक? रेस्ट करना पड़ेगा माँ, मन्ने तो कोनी ढंग ठीक लागता। और ये इतने मच्छर, इनमें क्यां तै बैठी है माँ तू? खामखा तेरे और नई बीमारी हो जाएगी। ये मच्छर चूट लेंगे सारी नै। चल भीतर नै। माँ, चलो थम भीतर नै। बेटी, तू न्यू कर, मेरी तो छोड़, मैं तो अपने दर्द नै ओट लूंगी। तू भीतर आराम कर ले, जा, कदे तेरे किमे हो जा, खड़ी हो ले, जा। माँ, मैं बाजार में गई थी ना, उस लीला की बहू नै देखी थी मैं, अर पक्का उसनै के तै मेरी खोज की माटी ठाई है, किमे न किमे तो करया है उसनै, न्यू थोड़ी एकदम तै होया करै। ए, ठीक है। जाऊँ माँ मैं भीतर? हाँ जा, तेरी टोक तारूंगी, जा। माँ, मालिश करनी थी आपके पैरां की। कोई बात ना। करवा ली मालिश। हो गया होगा दर्द ठीक। ले। के करण आई, न्यू बता दे। मैं वो ही करण आई हूँ जो तेरी लाडली बहू नै ना करया। वो तो दिखण लाग रहा है। दिखण तो मन्नै भी सारा लाग रहा है, पर बेरा ना तेरी बुद्धि का जो पर्दा है, यो कद सी हटैगा, कद सी तन्नै न्यू बेरा लागेगा अक के ठीक सै, के गलत सै। आखिर में तेरे काम मैं ही आऊंगी। एक बात पूछूं तेरे तै? तू अड़ै साच्चे मेरी मालिश करण आई है कि ये कचोद मारण आई है? हैं? पर माँ, आई तो मालिश ए करण हूँ। पर कचोद समझ ले, समझाऊं तन्नै, समझ जाए बेबी, कुछ कोनी धरया इन चीजां में। तन्नै मालिश करनी हो तो कर ले, ना तो बेशक मेरे पायां नै छोड़ कै ना अर चली जा। तन्नै न्यू बेरा है ना, अरे उसकै भी दर्द हो रहा था, उसकै वो लीले की बहू की टोक लागी। ओहो, तेरी बहू के न्यारी टोक लागै है बर माँ। हम तो पुराणी भी हो ली, नई भी आ ली, म्हारै तो कदे ये टोक नी लागी। मन्नै न्यू समझ में ना आती, इसकी ये टोक कदे उतरै भी गी, अक ताउम्र ए न्यू रहेंगी। यो मुंह अर मसूर की दाल। अरे टोक तो उसकै लाग्या रै जो हूर की परी हो। थारै टोक क्यूकर लाग गई, मन्नै न्यू समझ में ना आती। अर टोक तो मैं तार दूंगी, उसकी जड़ तै खोदूं। जो जिंदगी में उसकै टोक लाग ली तो तू मन्नै कह दिए। तेरी अकल पै जो पत्थर पड़ रहे हैं ना माँ, वै किसी न किसी दिन इतनी सुथरी तरियां हटेंगे अर तू न्यू कहवैगी रोती रोती, अक बेटी मेरे तै गलती होगी। देख लिए, आओगा यो दिन भी कदे। हाँ, तू तो बाट तो देखै है, मैं न्यू कहूँ, तेरे ये सपने न्यू के न्यू रह जाएंगे। ठीक है। भगवान करे सपने तो बणें ये मेरे। सपने तो तू आई उस दिन तै ले रही है, पर तेरे पूरे कोन्या होते ना। ये भी मन्नै बेरा है तू क्यों मालिश करै है। तेरी ये बात ना जो भीतर की थी, अब अबकारी थी, उन्नै काढण आ रही है तू। ये मालिश तो तेरा बहाना सै ना, आज तै पहले तन्नै कदे मालिश नहीं करी। ना ना, मन्नै के कदे तेरी मालिश करी है? ए बन्नो, एक नै आई नै 8 महीने होए हैं, एक नै आई नै 1.5 साल होया है। 4 साल तै थारा गू मूत सब किमे करण लाग रही, पाछे सी तेरा मोती झारा लिकड़ रहा था। तेरे बाल तै ही धोया करती मैं, अर तू न्यू कहै मालिश आज करै है, सारा करे कराए पै न्यू पाणी फेर दे है। एक बात बताऊं, जिन्नै गा दिया ना, उसका कुछ भगवान कुछ ना देखता। उसनै गा दिया, कुछ ना लागै। कदे तू सोचै मन्नै पुण्य मिलेगा, कुछ ना, ये पापी बनी रहेगी तू, पापण तो कदे तै सै। गवाया भी तो तन्नै है। हाँ, और के मैं रह रही हो तो बबकार देवे भी, सुन लूंगी। क्यों मालिश जो करण लगी, थोड़ा हाँ, मैं कहूँ हूँ भाई, मन्नै चैन मिलण लाग रहा है, पर तो ये कचोद ना, ये भीतर में लागै ना, ये दर्द उल्टा बैठा के जाएगी तू। ठीक सै बर माँ, ज्यूकर करया जा ना, न्यू कर ले तू, मैं तो कुछ ना कहती। भाई। हाँ। ले चा पी ले। ये क्यों ले आओ थी चा? रुक्का मार लिया, मैं उठे ना आ जा। अरे भाई, बणाई थी, फिर मखा ले भाई ने भी पकड़ा आऊं। तन्ने बणाई थी? हाँ, मैं ही बणा के ले आई हूँ। तेरी भाभी कित गई है? मेरी भाभी तो बाजार में जा रही है, प्रिया ने सामान दुआण, वो मेकअप मेकअप का। तो अब बहू काजल भी तो होगी घर ना? भाई, वा डांगरां के कन जा रही सै, वा के ठाली बैठी रह सै। हाँ। अर प्रिया तो घरां होई, बिन होई, बराबर ए सै। जै किमे काम की उसने कह दूं, तो सीधी ए सिर पै आवै है। इसतै अच्छा तो मैं तो आपे करके खा लूं अपना। उसका तो बेरा ए सै, जिसे गुलगुले देगी। और तेरी भाभी की माथे की फूट रही है, इतनी मेर नहीं लिया कर, मन्ने 70 बार समझा ली, फिर भी ले। इब मन्ने नू बता, वा छोटली बहू तो न्यारी होके बैठ गी, हैं? और या प्रिया क्यां के हाथ लावै कोन्या, क्यों? बहुत अमीर बाप की बेटी सै ना, इब काजल ने के बुरा कर राख्या है, हैं? या पीसे जागी के? सोचणिए की तो मर होया ए करे सै भाई। अर वा मेरी भाभी, वा प्रिया की मेर ली जा सै, और छोटणी देख ले, न्यारी होके बैठ गी। इब या काम ना करे तो करे भी के बेचारी? या चीज मैं आज समझाऊं तेरी भाभी ने, अगर तू टिक जा, अपने टूक तो खोवेगी, गैल मेरे खोवेगी। ये बहू ने काले चाब राखे सै, हैं? इसका कसूर के? खाली यो ए कसूर है ना, या बेचारी गरीब बाप की बेटी सै, इन्हें तड़ दे फिर। और नू ना बेरा, जिस दिन मुसीबत पड़ेगी ना, उस दिन ये गरीब ए बहू काम आवैंगी। या धोलै खालड़ आली बहू सै ना, लावै ते भी कोनी लिकड़े। आज ये दिखे है, पैसा है, पैसा है, पैसा किमे काम ना आया करे, आदमी ने इज्जत चाहिए। रुपया तो रुपया की जगह ही काम आया करे, और इंसान इंसान की जगह। जै किमे न्यारी बीमारी हो जा सै, तो इसने तो नफरत आण लाग जा, दो डंग परा कै लिकड़ेगी। अक ना, तन्ने दवाई ले राखी, मन्ने बांस आवै सै। बेरा ना भाई, कुकर पार पड़ेगी बुढ़ापा में थारी। बांस आपे आवै सै, इब्बे अच्छे लागे, इब्बे मेर ले सै ना। जिस दिन मेर लेणी बंद कर दी, उसे दिन दिखा दूंगा तमाशा। मन्ने तो बेरा सै मेरी आगत के होणी सै। खेत में टूक मिलने सै, और वा भी या बुढ़ापा में आप होगी ना, जिसकी चौंध खुलेंगी, इतना कोनी खुले। इब तो इसने पैसे की चकाचौंध दिख रही सै, वा उसकी हाँ में हाँ मिला दे, वा उसकी हाँ में हाँ मिला दे, इतने राजी सै। और जिस दिन एक दिन नाट गी, उस दिन दिखाऊंगा तमाशा तन्ने। फिर या तो दिखणे लाग रही सै, अर गलती तो मेरी भाभी की सै। इसने तो तीनों बहू बराबर होणी चाहिए। क्यां खातर तेर मेर राखे? बता, बेरा पाटा है, बुढ़ापा में कौन सी टूक देगी? तो खराब माटी क्यां तै, नुए तो होगी खराब माटी। जै तीनुआं ने बराबर राख ले तो लड़ाई ना माचे, घरे ना सुथरी ढाल चाल जाए। ठीक है भाई। फिर इसका समझ में ना होगा। फिर करां के? रोटी घलवा दूं तेरे? हाँ, रोटी घलवा दे, मन्ने खेत में जाणा सै, उसके भरोसे तो खा लिए पलोथणे। ले। इब लागेगी जिद। और थोड़ा तगादा करिए। ठीक सै। और खुरपी बेरा ना कित गेर दी, तो मन्ने सारे टोह ली, बैल ने गडो दूं, हाँ, और फूट आवा। तन्ने भी दिहाड़े रही जा, हाँ, इब खड़ा हो ले आड़े तै। अरे, इस रोटी सेक दे, इतने गडो दूं मैं बैल। ना ठावे इब ये फोन, या एसी पड़वा के तो धरवा दी, नई ना लगाई गई। कोई ना, डट जा तो। तो मैं कहूँ थी ना, पहला नई एसी आ जाण दो घर में, पसीने में दुखी होई रहूं मैं। हेलो। मेरी बात कराइए इससे। अरे राम राम ने फूक दे तो, मेरी बहू तै बात कर ले। फिर बात भी करवावै बीराणा मर्द तै। बात कर तू। अरे मैं नू कहूँ के तो या एसी चढ़ा जा तू आड़े। नई एसी। ना तो म्हारे रपी उल्टे दे दे भाई। तन्ने बेरा या कितनी छो मारी है। मुश्किल तै बहू हाथ लागी थी मेरे तो। ठीक। बात करण का भी लक्षण कोन्या। तो फिर करवाऊं के बात? ठीक सै भाई, है, आइए तू। कब आओगा उसने टाइम पूछो, सांझ ने, दोपहर में, सवेरे, कद? सुन गई होगी तन्ने, के पूछण लाग रही, बता दे फिर इब। अरे फील्ड में तो जा रहा था, म्हारली फील्ड में। कद आवा तू? 6 बजे? ठीक सै तो। बुआ, तेरे में दिमाग कोनी, अक मंदबुद्धि है तू। तेरे नू लक्षण कोन्या, अक बहू बेटा के कमरे में बड़े तो गेट खुड़काना चाहिए, एक बार तो रुक्का मारना चाहिए, तू सीधी भीतर बड़ रही। बेटी, मैं तो कई रुक्के मार लिए, थमने सुणी ए कोन्या। के बात है? म्हारे कानां में मैल फंस रहा जो हमने सुणी कोनी? अर ना, मान ले कोन्या सुणी, भूंडली लगा ले, तो भीतर बड़ जाएगी के? तो बेटा, मन्ने बेरा कोन्या था, मैं तो न्यू सोची एकली ए सै तू। बुआ, तन्ने इस बात का बेरा है के मैं भी अगर आऊं ना तो परमिशन लेऊं पहले इसकी, इसने मैं ही पसंद कोनी। सारा घर ने नू बेरा है, इन्हें प्राइवेसी पसंद सै। अर छोड़ो, चलो मैं एकली हूँ, तो के मन्ने सुत्ती ने ठाओ और थम? मेरे तै काम की कहण की किसने कही है, नू बताओ। चाहे बाबू आ रहा हो, चाहे कोई आ रहा हो घर में। ये तो तेरे बाबू ने भूख लाग। बस बुआ, तन्ने 1.5 महीना हो गया म्हारी छाती पर मूंग दलती ने, शर्म ना आती तन्ने थोड़ी बहुत भी? घर क्यों ना जाती तू अपने? अब बेच के आ रही उड़े सब किमे। धक्के मार बाहर ना काढ इन्ने। गई आड़े। लिकड़ जा इब, धक्के मारूं। मेरी बात सुन ले बुआ, आज के बाद किमे काम नहीं कह देगी मेरे तै। या बात तो तू मेरी सासू तै पूछ ले। अरे इतने महीने हो गए तन्नै उरे रहती नै, देख कोनी रही तू? मैं तो तन्नै बहुत आच्छी मान रहा था। मन्नै के कर दिया बेटा? के कर दिया? तन्नै नू कोनी बेरा अक बहू बेटा भीतर बैठे सै, कुकर जाया करे। लखण तो कोन्या, इतना ही लखण हो तो खुद के घर में शांति तै टिक जा। जब ये बेटे बहू ने काढ राखी है। सही हो रहा कती। लिकड़ जा थोड़ा तो चा। अरे खड़ी होके किसनै रोवै है? कोई मर गया के म्हारै? सुणो के, इन्नै घर तै तार द्यो, बता दी है। के बात हो रही है? हैं? जीजी? क्यों रो? के बात है? माफी मांग इसतै। माफी तो जब मांगू माँ, जब मैंने कोई गलती करी हो, और मैं माफी मांगूंगी? कमाल करो थम तो। फिर इसनै घर तै क्यां ती काढण लाग रही तू? भाभी, मैं तो बस भाई खातर रोटियां की कहण गई थी, तेरे बापू खातर रोटी बना दे। एक बात बताओ, मैं और आपका बेटा कमरा में बैठे थे और सीधी कमरे में बड़गी, क्या मतलब इसका? अरे तो फिर के चाला हो गया, महारानी सै। तू चुप हो जा। क्यां ती चुप हो जा? कोई ना बोल रहा। फिर तू बुआ के धक्के क्यूकर मारै है? तन्नै इतनी तो तमीज होगी, या तेरी माँ की उम्र की है। ले एक काम कर, तू ला ले इसनै छाती कै। आज तो हिम्मत कर दिया ठाण की, आइंदा नहीं। मैं नू नहीं चाहती जो सलूक मैंने बुआ गैल करा वो मैं तेरी गैल करूँ माँ, तेरी इज्जत करूँ हूँ, करवा ले। और किमे भी कसर रह रही है भाई? थोड़ा बहुत जुलूस रह रहा हो तो काढ ले वो भी। तो इसने के किमे गलती कर दी? तू जबान नै डाट ले। अरे वो गुलाम है। उरे चुप हो जा। क्यों? टूटा किमे घमंड? अगर रह रही है कसर और है। ना, इब तो दो चार झटके और लेवेगी। रोया करता ना मैं, अक मन्नै मेर ले, मन्नै मेर ले। के बात होई आज? खेल गी नै सिरपत है। तो के बात बाबू, खड़ी खड़ी पिट ल्यूं? चुप रह। समझ गी, तेरे तै कोई बातें नहीं करता। अर तू रै। क्यों? मन्नै क्यों चुप करो हो? अर तू रै, के तेरी खपा करे इसा? एक काम कर, वो छोटला जा रहा है, अपनी बन्नो नै ले और गेट खुला है, ये घर तै बाहर हो ले। बाबू, थम के बात करण लाग रहे हो? अर हम दोनों कित जावांगे? ना, अर थारी मर्जी ना चालै। जी करेगा उसनै तो घर तै काढोगे, जी करेगा उसनै राखोगे। घर म्हारा भी है, आई बात समझ में? के कह है? हाँ, घर म्हारा भी सै, घर तै लेके आई थी। ये घर का मालिक मैं सूं और मेरी मर्जी चालेगी। यो मन्नै सोचणा है कौन राखणा और कौन काढणा है। बाबू, घर तै कित लिकड़ जावां, नू बताओ ना। घर में तो रह रवांगे। इस बात नै चाहे राजी राजी मानो और चाहे बेराजी। डर लिए खूब, इब कोन्या डरूं। अर इब तक चुप था ना, इसकी मारी किया तेरी मेर भर रही थी। अर तू रे रांड का गुलाम, इसकै पल्लू में लुक जा, शर्म आंदी हो तो किमे। इब इसतै पहले मेरा हाथ उठ जा, ये ढूंढ तै लिकड़ दे, तेरी से भलाई सै। पर बाबू, घेर में वे रहण लाग गए। तू जावै है कि ना जाती इस घर तै? घेर, तेरा बाप करोड़पति है, जाके उसके ढूंढ में बड़ जा, जा। मेरी ओड़ तै कुआं में पड़े, घेर में लिकड़े। मन्नै तो अपणे छाती पर भाटा टेक लिया कि मेरे दो औलाद थी, अर एक वो जा लिया, एक बच रहा है। यो भी सेवा करेगा तो ठीक, अर ना चला जाएगा। अरे थम मेरे लागे के, जिबरी बांध के धक्के मार दिए मेरे घर तै। बुआ, मन्नै मारे तेरे धक्के, मैं माफी मांगू तेरे ती। हाँ, गलती करे जाओ और माफी मांगे जाओ, माफ करे जाओ बड़े बूढ़े। और तू भी एक काम करे, घणी प्यारी थी ना तेरा बेटा रिया, तू भी गैल गैल हो ले इनके। बाबू, तुम्हें जरूरत ना उरे रहने की। बाबू, इतने बड़े बड़े फैसले नू ना लिए जाते। हमने 1 मिनट में कह दी कि जावांगे हम। और होगी गलती, कोई बात नहीं, माफी। अच्छा। क्यों, या गलती करते हैं, कोनी सोची? अरे के बनेगी थारे गैल्या? अच्छा, अरे इब तै तू हमने तासण लाग रही थी, उसका के? जब तेरा जी करता जब तू उठी, जी करया जब सोई, वोए खाया, वोए ओढ़्या, वोए पहरया, अर जिस तै जी करया उस तै उल्टी बोली। हमने बुरा नहीं लाग्या? आज तो तने 1 मिनट में नू कह दी, अक हमने घर तै क्यों काढे है? क्यां की बाट देखे है बे? पकड़ हाथ अर बगा के मारी ने बाहर ने। माँ, नू ना करो, मैं तो तेरी लाडली बहू ना। लाडली बहू थी, वो तेरा भी सपना था और मेरा भी सपना था। इब तू अपना बोरा बिस्तरा ठा और लिकड़ आड़े तै। अरे गलती मेरी है जो मन्ने तू आड़े बैठा के राखी, पर ईब मेरी जुत्ती की धूल भी कोना, तू लिकड़ आड़े तै। और तू? तेरे बस की कोना है, एक और ना हट। हट, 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 हट।